आप सबन के गोर छू के गोर लगा तानी। जैसे कि हमारा नाम है आर्यन अजूबा और अभी आप लोग देखा तानी आर्यन अजूबा ऑफिशियल। जैसे कि हम अगली वीडियो में बतौले रहे आप सबन के कि हमारे चैनल में कुछ प्रॉब्लम हो गई बा, जौन कि हम बहुत ज़्यादा अंदर से जौन होला कि क्रोधित बाटी। और बस अभी का आप लोगन के सपोर्ट चाहिए, बहुत ज़्यादा आप लोगन के सपोर्ट की ज़रूरत बा। बस आप लोग अभी हमार सपोर्ट करी, काहे कि हमार वॉच टाइम पूरा मतलब घट गया बा, बहुत ज़्यादा वॉच टाइम हमार कम हो गया बा और आप लोगन के सपोर्ट की ज़रूरत बा। जैसा कि हम बतौले रहे कि हम अपने चैनल पर वीडियो डेली बाय डेली कोनो ना कोनो अब अपलोड करत रहा। और जैसे ही हमार वॉच टाइम कंप्लीट हो जाता वैसे ही हम आप लोगन के कुछ अलग दिखावे की कोशिश करब। बस अभी ना आप लोगन के सपोर्ट चाहिए, कहे से सपोर्ट के बिना हम कुछ ना कर सकतानी। बस और जे भी भइल बा आप लोगन के सपोर्ट से भइल बा, चाहे केहू रहे। बस आप लोग सपोर्ट करी और अपने भाई के ज़्यादा से ज़्यादा आशीर्वाद दी। काहे से कि अभी देखिए हम अपने खेत में बाटी और काफ़ी यहाँ मतलब सुनसान है। और जौन भी वीडियो जाए शायद हो सकेला यहीं से जाए, काहे से ई मड़ई जौन है ऊपर स्पेशल मतलब वीडियो बनाए खातिर बनल बा। और जौन भी है बस आप लोगन के हम का कहीं, बस अब इन वॉच टाइम के पूरा कैले की ज़रूरत बा। बस आप लोग ऐसे ही सपोर्ट करी भाई के, जल्दी से जल्दी वॉच टाइम पूरा करी। नहीं तो आदमी जौन होला कि एक मन में अगर अर्निंग ना होला और कुछ मतलब जौन भी होला, आदमी इतना दिन से काम करा था चैनल पर, कोनो फायदा ना होकर तक कोनो नहीं है, बहुत भारी दिक्कत हो जाला। बस आप लोग सपोर्ट करी भाई के, ज़्यादा से ज़्यादा लाइक करके कमेंट करके ज़रूर बताएं आप लोग हमारे वीडियो कैसन लगेला। अब इन आप सबन के सपोर्ट की ज़रूरत बा। ओकरे बाद हम नया कुछ सोचले बानी आप लोगन के नया दिखावे के, बस आप लोग सपोर्ट करी।